औरत के साथे भले मैं बेटी जिंदगी भर कुंवार रही। झगड़ा भेल कहला का बोलबा लोग कि एक दूगो विकेट गिराई। इवा मैच खेले आल बारा कि विकेट गिरेबा। रे साला रे तू बैठता ई सब साला एकरे चाल बा। ई साला देखई में खाली शांत लागेला। ई साला इतना हरामी लइका बा कि हम का बताई तोरा के। बैठ साला बैठ। काय बैठी हो दुरोगराई बतिया तरह साला से पूछा पहले मीट के काट रखा फेंकला। का रे साला तोनी एकर